एक दिन हंस बैठो। अरे। अन अरतूं बरसात बरे। खमा। ऊंदरे रो बिल्कुल पाणी भरीज गयो। अरे। ऊंदरो भीनोड़ो निकलियो बारे ने गाडी बबलिंग करे। हाँ, धूजणी छूटी। हंस देखियो रे बापड़ो छोटो जीव है। अरे। पर मरी। हाँ। हंस के आपणे पोंखों में थोड़ी देर ने राखो। हाँ। तो गरमास रही तो बापड़ो जीवतो रह जाए। रह जाई। ते जणो पोंख रे मो हंस ने उणे ऊंदरे ने दबायो। अरे। अन थोड़ी देर ऊंदरे ने हा आयो। हाँ। अन ऊंदरे आपरो काम शुरू कीनो। ऊंदरे दांत तीखा वे। अरे। एके पाड़ हंस री पोंख काट नोख दी। नोख दी। हंस उड़ान भई। अरे। और पक्षी उड़े नी। हाँ। दोई पोंखियों नी वे तो पक्षी रो बैलेंस उड़ण रो बणे कोनी। अरे। हंस थोड़ो ऊंचो आ नीचो पड़ियो। अरे। नों झुका न हंस बैठो। अरे। जड़े कोई यही मारे दुर्गे जेड़ा, कोई भाई हनुमान जेड़ा गया। हंस ने कह रे, यूं मोड़ो की करे? अरे। का तो समुद्र रो पाणी हूक गयो। हूक गयो। अन का थारे भाई हंसणी रो जोड़ो बिछड़ गयो। बिछड़ गयो। तू मोड़ो की करे? हाँ। हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? झुकाए। अरे हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? अरे। अरे के थारी जोड़ी बिछड़ी के समुद्र गयो सुखाए। हंस के नी तो कोई समुद्र हूका। अरे। नी कोई जोड़ा बिछड़िया। बिछड़िया। तो कहूँ एक नुगरे रे पाने पड़ गयो। हाँ। के नहीं कोई जोड़ी बिछड़ी, नहीं समुद्र गयो सुखाय। सुखाय। अरे एक नुगरे री संगत में पंख दिया है कटाय। नुगरे रे पाने पड़ियो जणो आ पोंख काट दी। अरे। हंस तो हंस, एक हंस बैठो दरखत माथे। हाँ। जड़े एक महाराज है कोई रीणो करियो घरे। हाँ, घरे रीणो हो गया। अन खड़ियो खाक में गादियोड़ो, हाथ में गेडियो लियोड़ो। अरे। महाराज है री खान उठूं होया घरूं रवाने। रवाना। महाराज हड़ा भड़ा बुआ जावे। अरे। जड़े हंस री नजर पड़ी। हाँ। पण दरखत नीचे शेर हूतो। अरे। हंस के रे ओ अठे आई। हाँ। शेर इने खत्म कर देई। अन आपणे आंखों देखते पाप हो जाई। हंस आयो नीचो दरखत माथो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। हंस पूछ्यो, थे कुण हो? हाँ। वो शेर कह रे, मने पूछे कुण? हाँ, मने ओळखे कोनी। मैं जंगल रो राजा हूँ। अरे। हंस कह्यो, थे जंगल रा राजा हो? हाँ। थारे कान फूंकाएड़ा के नुगरा हो? अरे। के नुगरा उगरो बड़े कहूँ वे रे आ बला। हाँ। तो हंस कह्यो, केड़ा जंगल रा? धूड़ रा जंगल रा राजा? अरे। अरे थे तो नुगरा हो, मुंडो देखण लायक ही हो कोनी। इतरो कह्यो उन्होंने, सिंह ने अफसोस पड़ियो। सिंह कह रे, इतरो अपराध है। हाँ, टेंशन होयो। टेंशन होयो। सिंह के मारे तो मारे गुरु करना। अरे। तो के कोई ब्राह्मण साधु संत वे, उन्होंने ले जा, नहीं कान फूंका दे, गुरु कर दे। अरे। के गुरु करूं किने? शेर के मारूं पसा पांवडा आगो रे, उणूं पहला मिनख रो हा निकल जावे। अरे। बस किने किने कान फूंका, कोई जीवतो रहे तो। हाँ। उण टाइम हंस के मारे एक महाराज ओळखीता है। हाँ, जाण पहचान है। जाण पहचान वाला है। हाँ। महाराज ने लाऊं, थारा कान परा फूंकाऊं। अरे। तो शेर के रे बेटिया बाप तो